बाप रे बाप तन की घाम लगता। कटिया करे के बताया बस सुबह या कट के 8-10 बजे ले घरे चल जा। बड़ा उदास लगता एकदम बगीचा बा। उदास काहे ना लगी, मैं पता ही तो झड़ गुल बाटे तो उदास ना लगी। निक निक आदमी है तना घाम लागत तो एकदम मुरझा जाते। आई तो पतइये पाक के गिर गुल बाटे। पेड़ सुना सुना लग, रोज आदमी पानी पियता भोजन करता तो ई हाल बाटे। आई तो बगीचा में बेचांस को पानी मिल गइल तो अथवा ई तो इहे बाकी पटान उटान होला तो तनी चक चक तू लागेला हरियर एकदम कच्चा कच्चा निक लागेला। बगीचा बताया आराम करे खातिर बढ़िया बा। रोज रोज बगीचा में आवत या एकरा के देख के ना हमरा कुछ कहे के मन करे लगता। ये इतना सुंदर बोटली बिया कि बिना कहले रहिए ना जाला। इतना सुंदर होके के चाहिए आ हो अकेले ये बार न हिम्मत जुटावत नहीं, हिम्मत जुटा के आ ये खाता ले जौन सोचत नहीं एकरा के देख देख के हमार जौन मन में कहे के शंका पैदा होता कह दी। देखी तो कैसन बिया। इतना घाम लागता हमरी के लागता कि सबके लागता। ओ चिरंगन वो का हाल चल बा? का जी ठीक बा। बड़ा सकरा है बड़ा चलेलू बगीचा में। अरे सकरा बा जी, देखत तन की घाम लागता। इतना अभी लुक बहे लागल भर दिन हसही बाकी बा। सकरा है आवल कर काटे भोरे अबू काटे तो लुक ना लगी। ये दिन चढ़ला अबू काटे तो घाम हो जाता। देखते बड़ी इतना बिहड़ घाम होता कि लागत कि मोल शरीर भूजा जाए इंसान के। जानत नहीं 4 बजे तो भोरे में वहाँ ही लग जाता के नींद टूटत नहीं के। नींदो टूटत तो आई नहीं काटे बस 8-10 बजे जना तक 8 बजे 9 बजे ले तो आदमी सिवाने में जोर जने तना घामी होता। ढेर बे काटे के बा ढेर नहीं के तब वो बा अब तनिए मनी बा कि बा इने की हवा डबा काटकर हार्वेस्टर ले कटवा देला। अब भूसा कहां से आई? बाकी बता यू रेपर चलता है घरी भूसा बनाने वाला ओकरे से खड़े खड़े बड़ा बिग देता सुना इहो बात त ठीके ए हवा डबा ऐसन थोड़े देता टे कोई एकरा से त बढ़िया सुतार मिलबे ना करी। बगीचा खाली बाकी होइए नहीं खे। ये चिरागन मेरे को बात कही वो बात कही खिसी आइबू ना कोई जी कबल त कहत देखो ई बात कहे खातिर बड़ा हमरा हिम्मत जुटावे के पड़ता। कैसन बतिए बनो कहबे मत कर। कौन ऐसन बात बाजी की हिम्मत जुटा के कहे के पड़ता टे। खिसी आइबू ना नो पहले रवा कहीं तो का ऐसन बात तो नहीं के आलतू फालतू बात नहीं न कर जहां। रोज रोज तू बगीचा में जब आवेलू न त हमार बगीचा के भाग जाग जगला समझ गइलू। बगीचा तारा के देख के खुश हो जात हई आ हम कितना खुश होखब सोच ल तू। ई बताई कि जहाँ पेड़ पौधा बा अकेले चूचा पड़ल बा उमा 2-4 आदमी बैठ जाओ तो मन साइन हो जाला होला तो पेड़ों पौधा के अच्छा लगेला जैसे जानला कि खुशहाल में पेड़ों पौधा हो गई। यही तरह सालों भर हमारा बगीचा में होइतू न तो हमारा टाइम पास को हो जाई। ई का कहत नहीं दिन कब कटी त कब रात हुई त हमरा के पते ना चली। ई बताएंगे हम आई बगीचा में त काहे राउर खुशी रही त दिन रात कब कटल का राउर कौन जे फायदा बा। त मोर मन साइन न रही त तारे से बोलती बतियती हंसती खेलती टाइम हमार पास होकल जाई। अकेले हम बैठल बैठल बगीचा में बोर हो जाई ना। अब गांव से इतना दूर बगीचा बाटे अगोरत अकेले बेचारा केहू के अकेले मन लागेला। तू अकेले काटत हो त तार मन लागत होई। कहे का मतलब बा कि रउआ बगीचा अगोरी आ हम रउआ संगे जे बगीचा अगोर खातिर अपन काम धाम घर सब छोड़ के रउआ संगे काम निपटा के आधा घंटा 1 घंटा फुर्सत लगा के आइल करे बगीचा में। तो काटेल में तो बगीचा माने बगीचा में आराम करे अगुनी भगवान करता कि तार कोटनी सालों भर चलित ओइबे मत करी। जब रोपनी ना हो ई कटाई ना तो गेहूं कैसे बोआई धान कैसे बोआई सो चम्मच में रोए पर पगला गुल बनी का जी लागत कि अब इहे मौका आ गेल बा। पहला खूब बात के तारत नहीं खिमोल पर तुम करते दिया। एगो और बात कही का कही तारा से नो हमरा प्यार हो गेल बा। प्यार? हां तार दिमाग खराब बका ना हमार दिमाग। ये काहे ना खुल के कहला कि तार से प्यार करना तो उहे पूछल चाहत रही कि तू करे लो कि ना प्यार करी ना। हां हे जे काम करके अपन आइल बन चाहे तो प्यार करी ना ना तो कह लेबू तो खिया जीबू। हमार मरद नहीं खन के कर नहीं के मरद आजकल मेहरारू दू गो रखत है सर नीचे घर वाला एगो बाहर वाला। कहे का मतलब है कि घर वाला बाहर होला। हां मरद रही घर रे हमार गांव में का मुड़िया उठा के चले भर के पावर नहीं के देबे सोचत कि झुका रहो मुड़िया तहार तौरी मुड़ी झुकता। सिवान में तो अकेले तो नहीं के मुड़ी झुकट। हां मैं ना जलने हनी कि
तू ऐसे ही हम तारा के त गांव भर में बढ़िया जाए दो हम ना जानते कि इतना खिसिया बड़ी छोटी को बात खातिर सीरियस ले तड़ू। छोटी के बात बा यार कोनो खराब चीज हो? प्यार खराब चीज ना, तो का प्यार खिलवाड़ चीज हो? खिलवाड़े न हो, आजकल कितना आदमी प्यार करलो। अब तू कॉलेज तो खिया जेबू। तू कोई औरी के देख के कॉल हमारा से प्यार बात ना तो बती जा। हम तोहरे से प्यार करे के कितना हम बढ़िया समझत रही गांव घर में कि बढ़िया बावन अच्छा इंसान हो, आई तो सबसे खराबे निकल गइल। हम जानते हैं ना कि गांव घर में तू एकदम सुंदर बाड़ू, एक बार बात कहला पर कि न करबू ना। आज के बाद सुंदर मत के अच्छी सुंदर कहियो मंजूर बाटे। अब देखो ऐसा मत कह, ठीक ना? मौका बहुत बढ़िया बा, सोच लो अमरूदो खाए के भेटाई। जब बार बगीचा में एबू तो 5-5 किलो अमरूद दे। हमारा के लालच ना तो हमारा अमरूद के जरूरत नहीं खे। लागत ना पोटी का बड़ा ढीठ भी रे, कोनो जादू मंत्र डाले के परिकार करके पटावे खाती। ए मद मान जा, फायदा में रहबू घाटा में को बना रहबू। तो से प्यार करब तो कौन फायदा में रहब? बहुत फायदा रहबू, बहुत कुछ तारे के देही, बहुत जगह घुमाई घुमाईब। तारा का लगता खाली कटिए के हाल जनबू और मरद का कहाला सुनो का और कुछ जगह जौन घूमल जाला, लॉज में, पार्क में, बड़का बड़का होटल में। होटलों के नाम सुन ले बनी? नाम ना सुन कब गोल लिखू ना। होटल के चाय पिए ले बड़ू? होटल के चाय 500 रुपया कप मिलेला, तो 5 रुपये में फरिया देतो खबू। बाप रे, तक से हमार मरद कहीं घूम ही ना ले गई, ना होटल ना पार्क ना चाय पिया को तही ना। बड़ी बढ़िया बा तोली पोटी ना, जितना लंबा ये मौका अच्छा मरद ना ले गुलन तक आ भई। ई सही बात कर दो का कर गांव घर के मेहरा रुक वो होटल पार्क देखि जते खाली। सुन ना हां प्यार कर मगर कोई से कहम ना केहू से ना कब, खाली हम आ तू जानल जी, दूसर की जानबे ना कोई। आ सच ना हमके पार्क होटल और तो कुल दिखाइले चलो ना। पार्क होटल मॉल घुमाई अपना गाड़ी पर। सोचो झूठ बोलत हम तब तरह वाले प्यार करब। कटनी करत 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 हम थक जतनी, घर के काम धाम करत करत हम परेशान हो जतनी, आ घूमे के कबू मिलत नहीं के। अरे वैसे प्यार करत हमके घूमे अब ढेर काटे के बताहार कटाई ना चाहिए। चलो तो हम कटवा देते हैं, जितने जल्दी कटाई उतने जल्दी तू फ्री हो खबू। आ जब फ्री हो जेबू तबे न हमन के घूमे फिर जाइल जे प्यार कल जाई। चली तो जब कटिए बाकी रही तो ओही में कटते रह जेबू, झूलते रह जेबू। तो चली हाली हाली काट दे दोनों आदमी। चलो तब चल हसुआ 2 गो रखल बड़ू न। आ हसुआ 3 गो लेके आइल बानी। 3 गो रखल तो चलो चलो कटवा दिया। हां चल चल।